सदा भवानी दाहिनी, सदा भवानी दाहिनी, सन्मुख रहे गणेश। पांच देव रक्षा करे, ब्रह्मा विष्णु महेश। करे भगत हो आरती माई दोई बिरिया, करे भगत हो आरती माई दोई बिरिया, करे भगत हो आरती माई दोई बिरिया, करे भगत हो आरती माई दोई बिरिया। देखव संगवारी हो, ये पंडाल के स्वरूप हे, जेन बहुत मनमोहक हे, आकर्षित करने वाला हे संगवारी हो। ये पूरा ऊपर के सीन हे संगवारी हो, जहाँ एक साइड शक्तिपीठ विराजमान हे संगवारी हो, अउ जहाँ सेंटर हे, वहाँ नव दुर्गा विराजमान हे संगवारी हो। ऐसे टाइप के यहाँ परिदृश्य हे संगवारी हो, बिल्कुल मनमोहक, जहाँ आप मन ल ऐसे लगही, देखते रहो, ऐसे लगही संगवारी हो। ये दूसरा साइड भी शक्तिपीठ मन विराजमान हे, तो बिल्कुल आप मन ला बीच में हमार भोले भंडारी विराजमान हे संगवारी हो। देखव जो फब्बारा से भरे हुए हे, ये ह बहुत ही आकर्षण के कारण बने संगवारी हो, जहाँ शंकर भोले बिल्कुल जलमग्न हे संगवारी हो। बिल्कुल आप मन देखव, बहुत ही अच्छा ढंग से जलमग्न हे हमार भोले बाबा हा। तो बिल्कुल आप मन ला देखाए के कोशिश करत हन संगवारी हो। नव दुर्गा एक साथ आप मन ह दर्शन करत हो संगवारी हो। बिल्कुल बहुत ही अच्छा ढंग से संगवारी हो। संगवारी हो, 51 शक्तिपीठ बिल्कुल हमार तैयार हो गे संगवारी हो। जेन हमन दिखाए हन, माता मन बिल्कुल विराजमान हो गे हे। 51 रूप में संगवारी हो, हमार आरती माई दोई एक ही पंडाल में आप मन ला बिल्कुल माता नव दुर्गा मन के अउ शक्तिपीठ के दर्शन कराए संगवारी हो। माता मन के अलग-अलग रूप हे संगवारी हो, बिल्कुल रौद्र रूप हे, कई ठोक मनमोहक रूप हे संगवारी हो, कई ठोक विराट रूप हे संगवारी हो, अलग-अलग रूप में माता मन विराजमान हो हे। बिल्कुल आप मन यहाँ आके माता के दर्शन कराओ, बहुत दूर-दूर से लोगन मन आवत भी हे। अउ आप मन ला हमन ह झारा-झारा नेवता भी देवत हन संगवारी हो। जेन माता के रूप हे संगवारी हो, बहुत मनमोहक हे, आकर्षित हे। बिल्कुल ऐसे लगत हे, एक टक लगा के देखते रहो, ऐसे टाइप के लगत संगवारी हो। बिल्कुल आप मन नेवारी टूरा, 51 शक्तिपीठ, नव दुर्गा माता के दर्शन करे बर बिल्कुल पधारो हमारे यहाँ। आप मन ला बिल्कुल अधिक से अधिक जनसंख्या में यहाँ आवा। बहुत दूर-दूर से आरती मन आवत हे, श्रद्धालु मन आवत हे। नवरात्र के महापर्व म आप मन बिल्कुल पधारो हमार नेवारी टूरा, जहाँ नव दुर्गा विराजमान हे संगवारी हो। अनेक अनेक रूप म माता मन के दर्शन होही संगवारी हो। कोनो शेर म बैठे, कोनो कमल म बैठे हे। सब माता के जेन रूप हे संगवारी हो, बिल्कुल अलग-अलग हे। त बिल्कुल आप मन आओ अउ माता के दर्शन पाओ संगवारी हो। ए बीच म हे, ये सबसे बड़े दुर्गा हे संगवारी हो, जेन किनारे म शंकर भगवान भी हे संगवारी हो। त बिल्कुल आप मन ह नेवारी गुड़ा पधारव संगवारी हो। बहुत ही आकर्षक अउ मनमोहन हे संगवारी हो। यहाँ के पंडाल म पूरा नौ दुर्गा, 51 शक्तिपीठ, साथ में भैरव बाबा भी संगवारी हो। बिल्कुल आप मन आवव, बहुत दूर-दूर से दर्शक बंधु मन भी पधारे संगवारी हो। आवव, 51 शक्तिपीठ के अंतर्गत आप मन ला देखात हन संगवारी हो। माता मन के जेन विकराल रूप हे संगवारी हो, बहुत ही देखे के लायक हे संगवारी हो। बिल्कुल यहाँ आवा, नेवारी गुड़ा, नेवारी गुड़ा, जहाँ माता के जगराता कार्यक्रम लगातार नेवारी गुड़ा म देत हे संगवारी हो। अउ माता मन के जेन दर्शन नइ पाना हे संगवारी हो, तो बिल्कुल पधारव हमार नेवारी गुड़ा, उल्लापुर, कारी माटी में संगवारी हो। माता मन के जेन स्वरूप हे संगवारी हो, मन ला मोह लेथे संगवारी हो। तो आवव बिल्कुल माता मन के नौ दिन तक उपासना करना हे संगवारी हो। माता मन के जेन एक रूप हे, बहुत ही जबरदस्त हे संगवारी हो। यहाँ बहुत ही जनसंख्या म दर्शक मन भी आए संगवारी हो। ये भैरव बाबा हे संगवारी हो, यहाँ प्रवेश द्वार के गेट में संगवारी हो, बहुत दूर दूर से सब मन भी आए हे देखे ला। बिल्कुल सब झन सन हमन जाने के कोशिश करबो। जय माता दी। कहाँ से आए हो भैया? कान्हाबरा से आए हे सब। दूर दूर से आए हे। कहाँ से आए हो भैया? रबेली से, कंझेटा से। कहाँ से आए हे दाई? कंझेटा से। बहुत दूर दूर से आए हे। कहाँ से आए हो भैया? कान्हाभरा से आए हे भैया मन हा। कौन गाँव भैया? कान्हाभरा से बहुत मात्रा में पधारे हे। मोहतरा से भी आए हे भैया मन हा। लगभग पूरा ग्रुप के साथ आथे संगवारी हो। यहाँ जेन भी आथे तेन बिल्कुल 10-20 के जनसंख्या म आथे, कोई कार से, कोई मोटरसाइकिल, अपन अपन सुविधा अनुसार आथे संगवारी हो। तो बिल्कुल आप मन भी पधारव हमार नेवारी गुड़ा, जहाँ आप मन ला बिल्कुल माता मन के दर्शन करात हन संगवारी हो।